जय श्री राम। हेलो दोस्तों, अपने चैनल में आप सभी का करती हूँ। दोस्तों आज आप लोगों के सामने बहुत ही प्यारा चुटकुला नाच गीत लेकर आए हैं। सुनिएगा, कमेंट बॉक्स में बताइएगा। पत्नी अपने दिल की बात कैसे कहती है अपने पति से, तो सुनिएगा। वही गीत है, अपने दिल की बात कैसे हम कहिए दीदी। वही जैसे जैसे में आए ना वही बताइए। तो गाना दिलवा की बात कैसे बताइए? दिलवा के बातिया बताई कैसे, दिलवा के बातिया बताई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बातिया बताई कैसे, दिलवा के बातिया बताई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़े अंगन। चूड़ी खाने का उबाई तो सास जागी जाई है, चूड़ी खाने का उबाई तो सास जागी जाई है। माथवा के बेंदिया दिखाई कैसे, माथवा के बेंदिया दिखाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बातिया बताई कैसे, दिलवा के बातिया बताई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। पायल बजाई जेठान जागी जाई है, पायल बजाऊ भाई जेठान जागी जाई है। गोलवा के रंग ना दिखाई कैसे, गोलवा के रंग ना दिखाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बातिया बताई कैसे, दिलवा के बातिया बताई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे, पिया अंगनवा बोलाई कैसे। फोनवा लगाऊ भाई देवार जागी जाई है, फोनवा लगाऊ भाई देवार जागी जाई है। ओठवा के लालिया दिखाई कैसे, ओठवा के लालिया दिखाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे, ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बातिया बताई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। बोलाई कैसे हो, बोलाई कैसे, बोलाई कैसे हो, बोलाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। सुन लेंगे तो आप सब कमेंट बताइए हम लोग कैसे बोलाए। कोई सारा बुलाई दे।